ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं सम्भुतं तन्नमामि शनैश्वरम्। ॐ ह्रीं नीलाञ्जनसमभासं रविपुत्रं यमाग्रजं